भगवान रे मंदिर में जाओ सिर्फ खुद री संतुष्टि हारू और ईश्वर को धन्यवाद देने के लिए कि हे भगवान, मारे गुडे दो हाथ, दो पग, आंखियों, तो ही बा जीवन में कोई शिकायत नी, संतुष्ट रहो न, दियो जको बढ़िया। अन सद्बुद्धि मांगणी सिर्फ ईश्वर हूँ, क्यों एणु मोटी बर्डन बा दुनिया में कोई चीज नी। गुडे सद्बुद्धि है तो हैंग है। गायत्री महामंत्र, एणु मोटो कोई वेदों में मंत्र नी है बा। अन गायत्री मंत्र में ईश्वर हूँ सिर्फ और सिर्फ सद्बुद्धि री कामना करी है, बाकी कोई नी है कि हे ईश्वर मुझे सद्बुद्धि देना। तो इण हारू सद्बुद्धि मोटी कोई चीज नी है बा। आदमी री बुद्धि विकृत होणी हारू जाओ, कह कोनी नी बुद्धि भ्रष्ट हुई, विनाश काले विपरीत बुद्धि। बुद्धि री माथे तो हैंग खेल है, खुद रो विवेक। तो भाई रे, बढ़िया पढ़ावजो या धंधा करजो, कुछ भी करजो, लेकिन फालतू रा उठा पटक चीजों में नी तो अपने पड़नो है, नी अपन टाइम है। एक भाई रे मूं भळे कहन जाऊं, मारे भेळा ही काफिलो में हालो, तो भाई रे थाने कूं ओवरटेक नी करोला एक ही, थोरे सोगन है गुरु महाराज री। कोई और क्यों के थोरो एक रो जीवन ही मारे व्यक्तिगत मतलब महत्वपूर्ण है। एक आदमी रो जीवन ही मारी व्यक्तिगत क्षति है, उन्हें गड़बड़ होयोड़ो मने पोसावे नी बा। दुनिया उदाहरण दे के भाई आओ अनुशासित वे तो एड़ा वे। वो अनुशासन नी तो आपां में नी है। अन हूरज री न सोंद री आपस में तुलना नी वे बा। अन के इण तुलना रे खेल में कदी अड़ूजणो नी, क्यों जटे तुलना री शुरुआत वे नी, उटे आनंद और अपनापन खत्म वे रो। हूरजी री टाइम होते ही सोंद टाइम माथे आपरो छिप जावे। अन सोंद री टाइम होते ही हूरजी भाई परस कितो अनुशासन है प्रकृति में। नेचुरल मौत में भाई 100 बर पूरी करन कोई जा रियो, तब बा उण आदमी ने थे भले कणी पगतो ने पाड़े बेन पूछ्यो, छोटी हूँ छोटी जीवन री गलती उण टाइम में याद आई। मतलब आंगलियों में 10 बींटियों पहरने, मैं के क्यों पहरी? ओ के भाग खुले। मैं के मने ठा है तू रोड माथे आयोड़ो है। ओ के बात तो सही है। तो मैं के बाकी खुलियो तो कोनी थारो। तो इयों भाग नी खुले, भाग खुलण हारू मेहनत करनी पड़े। हाँ, ज्योतिष है, मूं खुद मान दियो बा, लेकिन ज्योतिष इण चीज रो घणो मोटो नुकसान करियो। कीकर? मिनकों ने निकम्मा बनाया रा। बींटियों पैरो भाग्य खुले, इयों थोड़ी खुले भाग्य। ज्योतिष तो हाँ, ज्योतिष काई कहे के ओ काई मोती पैरो जको शांति मिली। तो मोती पैरण हारू मोती ज्यों ठंडो होणो पड़े, जणो शांति मिले। अन पासी इण एक्यूप्रेशर चिकित्सा में इण आंगली रे माथे एक नस वे, तो उणी मोती रो पहलो वे नी, ओ उण आंगली रे माथे टच होणो चाहिए, उणो कारण थोड़ो आदमी शांत वे, जणो शांति मिले। बा हर चीज रे लारे कारण है, पण मिनख को कारण बताड़ता नी, इयों करो, इयों मिली। हमें यज्ञ करो, यज्ञ करने काई वे? बा पूरो वातावरण शुद्ध वे, तो आदमी हलो जी, बढ़िया, प्रदूषण मिटी। हर चीज रे लारे नेचुरल कारण है, कोई न कोई लारे लॉजिक है। बिना लॉजिक रो अपरे सनातन धर्म में एक ही नियम नी। कम कम बा खाणो, पीणो, उठणो, बैठणो, वो तो ही करो। अन अपरे अटे विशेष कर राजस्थान में स्वास्थ्य ने महत्व नी दे बा, पयो ने महत्व दे। तो बा ध्यान राखजो, कणी बूढ़ा, मतलब हकरा बीमार पड़ो जण थे डॉक्टर ने काई कहो, लाख रुपयो हलो ले रो, पण दावे जो इने बसाओ। इण हारू मूं कहूं बा स्वास्थ्य माथे ध्यान दो हो रा हो, काई खाणो, पीणो, उठणो, बैठणो, ओ तो हीको रा कम कम। कोई ठे ही नी है, कोई ठिकाणा नी है बा। ए बेटा ऊबा ऊबा बा 80, मैं मार देख्या। 65 बरा एक बा ऊबा ऊबा जीम रिया, थोड़ी बुद्धि कठीन गई? हाँ, मूं कोन थन। बा कदी ऊबन कीकर पसी आ रोटी? अन ऊबा ऊबा पाणी परो पीन कोई आग वे, आग बळे, उन माथे, बळती रे माथे तो बळीतो घालो जणो तो आ लग जाई। इण माथे लोटो भरन पाणी ठंडो परो नोन बळीतो घाली तो कदी बुझी, बळी? तो इण हारू रोटी जीमणु पहला घंटे हाथों हाथ पाणी रो ऊबा ऊबा पाणी परो पीन थे आ जठराग्नि पेट री पाचन क्रिया बुझा परी पसे रोटी जीम रिया तो हर बीमारी पेट हूँ हरू है बा। कोई एसिडिटी वो, कब्जी वो, भले ए मसेरी वो, कोई शिकायत हो पेट हूँ हरू होई, पेट ही स्वस्थ नी है तो बीमारी पड़ो काई करो? पसे उठ मार पाए आओ मन भभूति दो, मूं काई करूं? ना मूं काई करूं उन्नो? इण हारू थोरो इलाज थोरो गुडी जे, कमू कमू अतो हीको रा, काई खाणो, काई पीणो, कणो काई जीमणो। 10 बजियो हाथों हाथ जीम परान हू रिया हो, रोटी कीकर पसी? हुवणो 2 घंटा पहला जीमो, थोड़ा फेरो बा, 1000 कदम जको आदमी फेरन, जीमन 1000 पोंडा हाली बा ऊ कदी बीमार नी पड़े बोलो। रोटी पस जाई हूँ। अन मेन बीमारी हैंग पेट हूँ हरू है। अन रोटी जीमणो पहला घंटे बिरियो पाणी पहला मत पियो। आ शास्त्र कह रही है, आयुर्वेद संहिता, चरक संहिता में लिखियोड़ो बा, जको आयुर्वेद रो हैंगूं मोटो ग्रंथ है, उणमें लिखियोड़ो है कि रोटी जीमणो ए मतलब पहला पाणी पियो तो वो पाणी करे जहर रो काम, हाथों हाथ पाणी पीन रोटी जीमी तो करी जहर रो काम। आधी रोटी जीमन बिच में घूंट घूंट थोड़ा एक बे घूंट पाणी लिया तो वो करी अमृत रो काम। वो एक बे, घणो नी हो। अने भोजन जीमते लारे तुरंत पाणी पीनो तो वो करी दवाई रो काम। तो इण हारू बा या तो घंटो 1.5 घंटो पहला या 1.5 घंटो पसी। मूं थे जाणो झूठ बोले, मूं दोणो दियो पसी घोड़ों ने पहला पाणी पान पसे दोणो देराऊं। आ घोड़े रो सिस्टम थोड़ो अलग है। अन दोणो दियो पसी 3 घंटा मूं पाणी नी पवाड़ूं। सोरों ने पूछ लो भले। तो मारा घोड़ा दौड़े जणा हवा में बातों करे जणा शिवाजी आया। काई? तो बा स्वास्थ्य एक एड़ो मित्र है, हैंगूं महत्वपूर्ण, ध्यान राखजो, थारो स्वास्थ्य रेडी है तो हैंग है, अन बीमार पड़िया तो घरे ही केवण ढूक जाए कि हमें टेम माथे जाओ परा तो हावळ है। इण हारू बा इण स्वास्थ्य रो ध्यान राखो, हैंगूं आपोरे करीब रो मित्र है नी, वो स्वास्थ्य ही ध्यान राखजो। अने ऊबा ऊबा पाणी पिए, उणने दुनिया रो डॉक्टर गोडा होळ नी कर सके। मार पाए बापसी गोडा घणा दुखे, मूं काई करूं? गोडा ही दुखी। हेटा बेन पाणी पियो बा। और नसों में उतरे हीदो पाणी कोई काम रो नी है। ए बाप, मूं नी कह रियो हूँ। बकायदा अन एक बेरे नैना नैना टाबरों थे मोबाइल झेला रिया नी हो, थोरे दुश्मन हो, थे माँ बाप नी हो योरा। ओरी बुद्धि हमीज एकदम आंखियों में पाणी हूक रियो है। मारे एक थे जणो झूठ बोले, जद मूं मिंदर होतो जद बालोतरे में एक ससमो री दुकान है, मारो आवतो भावी। ऊ के बा ऑनलाइन पढ़ाई हारू होयो पसी ससमो री बिक्री 70% बढ़ी री। मूं कोई खिलाफ नी हूँ, ऑनलाइन पढ़ाई रा थे यूं करजो, ऊ छोकरो ऑनलाइन पढ़ाई करे ने लारे लुकन देखजो के ऑनलाइन पढ़ाई करे काई बीजे ही देखे। हाँ, मूं थाने हकीकत कह रियो हूँ। अन ऑनलाइन हालो टाइम रे हाथे, पण यूं करो, ऑनलाइन रोटी रा फोटो मंडान देखबो करो, जीमो क्यों? ऑनलाइन देखो, पेट भरी जी। आ तो कोई बात ही नी, ऑनलाइन दर्शन। अरे जको दर्शन प्रत्यक्ष रूप में आनंद आवे, वो कोई फोटो देख्यो थोड़ी ज आवे रे। अन माइतरों थाने कह रियो हूँ, और कपड़ा धो नी जणो खूंजो चेक करो, कटी सिगरेटों रा टोटा, कटी कटी स्मैकों री पुड़ी तो नी निकल री है। अन उना डोला चेक करो, कटी भमियोड़ा तो नी है डोला, है कालिया ऊंसा सड़ियोड़ा ने लाल बम्ब होयोड़ी नी हुई हाले। पया, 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 अरे हिज जाओ पया कमाने, औलादों तो बिगड़ जाई, काई करो उन पयों रो। बा टाबरों ने टेम दो, और पाए, अन इणमें लिखियोड़ो कहण में कि छोकरो 5 वर्ष ताड़िए तो 5 वर्ष नैनो वे जणो तो बा उणने थोड़ो आंख में राखणो। हाव नैनो वे जणो लाड करणो। उणो थोड़ो मोटो वे जणो बा उणने थोड़ो डराणो। अन जदे पगरियो पग में घाले जड़ो वे जणो मित्रता रो व्यवहार करणो ठीक पड़े। नी जणो आई हमा बोलनो इज्जत उड़ानो बारे मतलब नी है। तो भाई रे, थाने कहूँ हकरा भले पढ़ाओ, पण बा बच्चों ने हकरा संस्कार दो। अन इयो नी कहूँ भाई रे, थोड़ा किन्नी न किन्नी अंडर में रहो। झाड़ू एक, सिर्फ एक डोरी रो माथे बंधन वे न कसरो काढ़े, अन डोरी खुलते ही खुद कसरो बणे।